Waheguru Waheguru Waheguru. Waheguru. Satnam Sri Hari Waheguru. ਸੂਈ ਮਹਿਲਾ ਪੰਜਵਾਂ। ਧੰਨ ਗੁਰੂ ਅਰਜਨ ਦੇਵ ਸਾਹਿਬ ਜੀਓ, ਸਫਲ ਆਪ ਕੀ ਸੇਵਾ ਕਰਿਓ ਮੇਰੇ ਸਦਾਈ। ਘਰ ਬਾਹਰ ਤੇਰਾ ਭਰਵਾਸਾ, ਤੂੰ ਜਨ ਕੇ ਹੈ ਸੰਗ। ਕਰ ਕਿਰਪਾ ਪ੍ਰੀਤਮ ਪ੍ਰਭੂ ਆਪਣੇ, ਨਾਮ ਜਪੋ ਹਰ ਰੰਗ। ਜਨ ਕੋ ਪ੍ਰਭੂ ਆਪਣੇ ਕਾ ਤਾਣ, ਜੋ ਤੂੰ ਕਰੇ ਕਰਾਵੇ ਸੁਆਮੀ। ਸਾ ਮਸਲਤ ਪਰਵਾਣ, ਪਤ ਪਰਮੇਸ਼ਵਰ ਗਤ ਨਾਰਾਇਣ। ਧਨ ਗੋਪਾਲ ਗੁਣ ਸਾਖੀ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ, ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ। ਗੁਰੂ ਪਿਆਰੀ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ, ਬਾਣੀ ਪੰਜੀ ਪਾਤਸ਼ਾਹੀ ਧੰਨ ਗੁਰੂ ਅਰਜਨ ਦੇਵ ਮਹਾਰਾਜ। ਘਰ ਬਾਹਰ ਤੇਰਾ ਭਰਵਾਸਾ, ਤੂੰ ਜਨ ਕੇ ਹੈ ਸੰਗ। ਜੰਹਿੰ ਮਹਿਲ ਅਸਾਂ पंहिंजे घर मां कंहिं कार्य वास्ते निकिरूं था ऐं इहा ई मन में अपेक्षा रहंदी आहे, भाई अगरि रोज़गार ते वञूं था त सची बादशाह बरकत बख़्शिश कजो, अगरि कंहिं कम लाइ वञूं था दातार कम खे रास कजो, या अगरि असां कंहिं खे दुख में साथ ॾियण वञूं था त हुन लाइ बि दुआ घुरंदा आहियूं, हुनखे बि ठीकु कजो। त घर ॿाहिरि तेरा भरवासा, त जेको भरोसो रखी करे गुरू नानक तां अरदास करे निकिरंदो आहे, हुनजो कमु रास बि थींदो आहे। ऐं जेको मन मर्ज़ी सां निकिरंदो आहे, पंहिंजी पाण न गुरू खे अरदास कंदो आहे, न गुरू खे प्रार्थना कंदो आहे, गुरू महाराज चवंदा जे कम में हमेशह विलंब थींदो ई आहे, विघ्न ईंदो ई आहे। त सचे बादशाह, जंहिं महिल घर खां निकिरूं था त तुंहिंजे भरोसे ते निकिरूं था। घर ॿाहिरि तेरा भरवासा, अगरि जे ॿाहिरि वञूं था त तुंहिंजे भरोसे ते वञूं था, छो की विश्वास आहे, हिकु भरोसो आहे तो ते। तूं जन के है संग, वरी जंहिंसां तूं गॾु थी वञी, छो की गुरू मेरे संग सदा है नाले, सिमर सिमर तिस सदा संभाले। तूं जंहिंसां साण थी वञी, हुनखे वरी कंहिं शइ जी कमी न थींदी आहे। जो तूं करे करावे स्वामी, सा मसलत परवान, जेको तूं असांजे जीवन में कराईंदो दातार सच करे स्वीकार आहे। उन बहाने ते असां राज़ी बि आहियूं, शुक्रानो बि आहे। जो तूं करे करावे स्वामी, सा मसलत परवान, पत परमेश्वर गत नारायण, धन गोपाल सुख। तूं पार ब्रह्मा परमेश्वर आहे, अचित अविनाशी गुरू नानक आहे। अगरि मां तोखे ऐं तुंहिंजे भरोसे ते अगरि हलां थो त दाता सफलता बि पाती आहे ऐं हमेशह जीत बि पाती आहे। इन करे अॼु अरदास आहे की घर ॿाहिरि तेरा भरवासा, तूं जन के है संग। मुंहिंजो तो ते पहिरियों बि भरोसो हुयो, हाणे बि भरोसो आहे, अॻिते बि दातार भरोसो क़ाइमु रहंदो। बोल गुरू नानक देव की। ओंकार।